बीते कुछ दिन ले नारायणपुर जिला म धर्मांतरण ल लेके आदिवासी समुदाय अउ ईसाई समुदाय के बीच मारपीट के मामला लगातार सामने आत रहिस। उहें, बीते रात दूनों पक्ष म जम के खूनी झड़प होए रहिस। ओखर बाद सर्व आदिवासी समाज द्वारा शहर बंद करवा के सभा के आयोजन करे गे रहिस, जिहां भारी संख्या म पुलिस बल घलो तैनात रहिस। शांतिपूर्ण ढंग ले सभा के आयोजन करे बर नेतृत्वकर्ता मन ल जिला प्रशासन अउ पुलिस प्रशासन के द्वारा समझाइश घलो देहे गे रहिस, लेकिन भीड़ बेकाबू हो गे अउ दू टुकड़ा म बंट गइस, जेमा भीड़ के एक टुकड़ा बंगलापारा चर्च कति निकलिस अउ चर्च म तोड़फोड़ करना चालू कर देहे गइस। नारायणपुर पुलिस अधीक्षक मामला ला काबू करे बर पहुंचिस, लेकिन भीड़ ह ओखरो ऊपर हमला हो गे, जेमा पुलिस अधीक्षक सदानंद कुमार के सिर म गंभीर चोट आइस। पुलिस अधीक्षक के नारायणपुर जिला अस्पताल म इलाज जारी हे। बेकाबू भीड़ ह चर्च मन ला तोड़फोड़ करत हे, जेमा आसपास के पूरा क्षेत्र म दहशत के माहौल बने हे। जिले के एक समुदाय के द्वारा आज यहाँ पे प्रदर्शन के लिए प्रदर्शन की योजना बनाई गई थी। उसके बाद उस समुदाय के कुछ सदस्य उग्र होकर स्थानीय चर्च को नष्ट करने की दिशा में बढ़े थे, लेकिन तभी पुलिस प्रशासन और जिला प्रशासन की वहाँ पे उनके अधिकारी की उपस्थिति में उन लोगों को समझाया गया, लेकिन समझाने के बावजूद भीड़ उग्र हो गई थी। और फिर भी प्रशासन ने संयम से काम लिया और इस पूरे घटनाक्रम के दौरान जिले के एसपी साहब को सर में चोट आई है, जिसका यहाँ पे अभी एसपी साहब की स्थिति सही है और कुछ पुलिस वालों को भी चोट आई है। प्रशासन की तरफ से पूरी संयम दिखाई गई है और अभी भी हम लोगों को समझा बुझाकर उनके घर वापस भेजने के लिए कोशिश कर रहे हैं। आदिवासी समाज के द्वारा एक मीटिंग रखी गई थी, जिसमें उनके जो लीडर्स थे, उनसे कलेक्टर साहब और मेरे द्वारा कलेक्टर साहब के चैम्बर में उनको बुला करके बातचीत भी की गई थी कि आप लोग अपना शांतिपूर्वक उसको रखें। तभी जो है कुछ लोग जो है नेतृत्वविहीन होकर के चर्च के ऊपर हमला करने के लिए चले गए थे, तो वहाँ पुलिस बल के साथ मैं भी वहाँ पहुँचा और समझाने की कोशिश कर रहे थे और वहाँ पे कोशिश कर रहे थे, तभी जो है सब मान भी गए थे। इसके बाद सब निकल रहे थे और पीछे से किसी ने मेरे ऊपर जो है हमला किया, जिसमें चोटिल हो गया। लेकिन फिर भी प्रशासन के द्वारा, पुलिस के द्वारा पूरी तरह से संयम रखा गया और संयमित करके सभी को अलग कर दिया गया है और उन्हें जो है हटा दिया गया है और विधिपूर्वक इस पे कार्रवाई की जाएगी।